ओ तेरी के। रै के हो गया चौटाला, के बिजली पड़गी, उल्टा क्यूँ भाज आया? अरे वो देख, ठरकी बुड्ढा आण लाग रहा है शेर सिंह। अरे मेरी तो इज्जत बचाणी मुश्किल हो जाएगी मन्नै। अरे यार, तू भी भोळा ही रह गया। अरे पागल आदमी, उस दिन तू सूट सलवार पहर रह्या था, उसके पहचान में ना आया तू। हाँ, सही कहा है। अरे बड़को, उरे ना एक बै, काम सै। अरे कुछ ना फंस्या, मैं संभाल ल्यूँगा। चल, आए ताऊ आए। हाँ ताऊ शेर सिंह, बोल के बीमारी सै? अरे बेटे, मैं न्यू कहूँ था, उस दिन वो प्रोग्राम दिखाया था ना, मैं फेर देखणा चाहूँ सूं। इसा ताऊ शेर सिंह, प्रोग्राम तो तन्नै फेर दिखवा दूँगा, पर इब के ना है ना, जो म्हारी फीस है, वा डबल होवेगी, डबल। अरे ओ, के करण लाग रह्या सै, नाट जा इसनै। अरे छोरे, तेरे के तकलीफ सै? तेरी के वा बहू लागै सै? सुसरा तेरा चौड़ी नासां आळा। अरे मेरे ताऊ, ओ मेरे ताऊ, अरे तू इसकी बातां में ध्यान मत देवै। उस टेंडर का ठेका मन्नै ठा राख्या सै, एक दो दिन में मिलवा दूँगा। अरे मेरे बेटे, मैं न्यू कहूँ था, जै मैं मर गया ना, शर्मिली तै मिले बगैर मेरी आत्मा भटकती रहेगी। एक बात का ध्यान कर लिए, यो पाप तन्नै चढ़ेगा। अरे वो भी पाप तेरे लागेगा। अरे कुण से पाप की बात कर रह्या तू? ओ ताऊ, तू इसकी घणी मत सुणै, इसकी तो है ना, इसके घर आळे भी ना सुणते। अच्छा जीते, मैं एक बात कहूँ था, वो नरेंद्र की बेबे आ रही सै। अच्छा, नरेंद्र की बेबे, मतलब रेनू की बुआ? अरे हाँ, वा मधु। हाँ हाँ, वा मधु। मेरे तै उल्टी सुल्टी बोलै थी, मन्नै इसी खैंच के धमकाई, जै आगे किते मिल भी गई ना, मेरे तै मुँह लको के भाजैगी। अच्छा, इसका मतलब यो सै, कुणबा कट्ठा होण लाग रह्या सै, किमै न किमै प्रोग्राम दीखै सै। मन्नै इसा लागै सै, रेणु का किते रिश्ता रास्ता करै सै। अरे सुण ले बात, तेरी चिड़िया तो न्यू मान ले उड़गी। बूढ़े चुप हो जा, मैं न्यू कहूँ चुप हो जा। तेरी तो उम्र हो रही सै, अरे किमै आच्छी बात सुणाया कर। जीते, खबर पक्की सै, आच्छी सै चाहे बुरी सै, वो तन्नै बेरा। जब तो चौटाला दुकान कै ना भाज्या जा था, ठंडा नमकीन लेण ती। अरे चौटाला, जीते के रहते है ना, उसका कोई भी काम नहीं हो सकता। चल, उसका ब्याह ए बिगाड़ांगे। आजा। ले भाई शेर सिंह, तन्नै तो ला दी आग, न्यू नी बेरा धुआं उठैगा के आग बळैगी। ए काकी, आ री, के होग्या तेरै? कड़ै सर फुड़ाए हांडै सै? ए, तू अपणे काम तै काम राख, ठीक सै? आ री काकी, सर तो तेरा फूट्या पड़्या सै, अर अकड़ कती न्यू की न्यू सै। मैं तो एक इंसानियत के नाते पूछूं थी। क्यूँ बूझै तू, जब मैं तेरे तै बताणा ए ना चाहती? अच्छा, अच्छा, इब गाल में जब आगे भाजी जागी ना, सब नै न्यू बेरा लाग जागा, अक जीते की बहू सिर फुड़ा री सै। ए, मेरा पैर रिपट गया, स्लैब लाग गई सिर पै, फूट गया। यू स्लैब का फुट्या ओड़ तै ना लागता काकी, मन्नै न्यू लागै है किते रोले दंगे में फड़वा रही सर नै। हाँ, तन्नै बड़ा बेरा सै, कितने ढाल सिर फुट्या करै। क्यूँ फालतू की बातां में पड़ रही सै? किमै गोली गाली, पट्टी वुट्टी कराणी हो तै, वो बता दे। ए, मैं तो आप करवा लूंगी। जै तन्नै मेरी मदद करी ना, तो सारे गांव में ढिंढोरा पीट देगी। ए काकी, तन्नै बेरा सै ना, मैं रेनू की फ्रेंड सूं, फ्रेंड। अर काले की भतीजी। किसकी? काले की। बस, बस। अच्छा, तन्नै बेरा लाग गया ना, मैं इब किसे तै ना बताऊं। फिलहाल तो तन्नै किसे की मदद की जरूरत सै इब। ठीक सै, चाल डॉक्टर कै। ऊँ भी मन्नै चक्कर आण लाग रहे सै। हाँ, ठीक सै, आजा। ले, 50 रुपये हो गए। 40 क्या होया? 10 का उल्टा दे। 50 की हो रही है। कती ए बालक बण गया, तेरा काका लागूं मैं, मन्ने बेरा सै के क्या होया, 10 का उल्टा दे। यो ना माने, ले। मन्ने चलावे है। 40 का सामान 50 का दे सै, कती ए बुद्धिमान आ सै मन्ने। अरे ओए, ओ घंटे से, उरे नै आ। अरे चौधरनी से, यो ठंडा किस खातर ले जाए तू? रै बूढ़े, चमुन्नी किस लगा है तू? जब मैं अपने आली पागा ना, चमुन्नी फोड़ भी दूं करूं। चाहे आजमा के देख लिए। सारा खानदान एक सा हो रहा सै। कई घर उजड़ते, एक के उजड़ लिया, गो के जाए। फिर क्यूं छेड़ा करते काका ने? बहुत उल्टा बोले सै। मन्ने इसा लागे सै थारी माँ ने थारे तै तमीज नी सिखाई। जै तै थम दोनों बालक बिगड़ गए सो। बेटा के करें, बिना बाप के बालकां का यो हाल होया करे। देख बूढ़े, या मेरी माँ की सिखाई होड़ तमीज सै, जो मतलब कुछ नहीं कहता। ना इब तेरे ईंट मार के तेरा बोबरा फोड़ देता। चला जा आड़े तै, ना तो डोगे पे टांग दूंगा, को तारणिया भी नहीं पाओगा। तै बूढ़े, म्हारे घर के नाट रे सै, न्यू कह राखी है, ठरकी के मुंह ना लागना। हट ले आगे तै, मेरी बुआ आ रही सै, ना काम तो बांध देता मैं। अरे शेर सिंह, तू भी कड़े इस गंठे की बातां में उलझ रहा सै। जो काम की बात थी, वा तो तने बूझी है ना। अरे बेटा, बड़े बूढ़े की बात का बुरा नहीं मान्या करते। तू नू बता, यो ठंडा लेके जा सै, कोई मेहमान मुहमून आ रहा सै के? मेरी बुआ आ रही सै, और कौन आओ था? अच्छा, अच्छा बेटा, तेरी बुआ ने तो चाह प्या देते। मेरी बुआ चाह ना पीती। अच्छा नू बता, तेरी बुआ के अलावा और कोई भी आओगा? और कोई ना आता, तू अपना काम तै काम राख। यो क्यों होया शेर सिंह? आज तो तेरा अंदाजा गलत लिकड़ गया। जै इस बात का जीते ने बेरा लग गया ना, तेरी उम्र की शर्म भी नहीं करेगा। बेटा शेर सिंह, किते लुक ले जाके। अरे सारे काम मैं अपने आप करूंगा, तन्ने चिंता करने की जरूरत ना सै। ले चौटाला, मेरा तो मकान आ गया है, भी एक काम कर, तू भी लांडा ला ले। ए उस्ताद, एक कप चाह तो प्या दे, घणे दिन हो गए भाभी के हाथ की चाह पिए। अरे वा घर ने कोन्या। हैं, झूठ बोला, तड़के तो न्यू कहता, उसे ने मेरा हाल कर रख्या है। अरे जब वो मेरे तै ना देती, तो तेरे तै कड़े तै देवेगी। के? अरे मूर्ख आदमी, चाह बना के। ना, मैं तो आज चाह पी के जाऊंगा, ना तो देख लिए फिर, तेरे तै भी दारू प्याणी बंद। अच्छा, धमकी दे के देखे है? चल, आजा, भूख मरे, सारी हाण भूखा मरे जा है। बिस्कुट भी खाओगा? ना, ना, तू चाह, चाह प्या दिए, चल। आजा। तेरी चाल मटकणी दिखे सै रमझोल। बेरा ना किसा खून है, उतर के ना दे रहा। जित्ते की बहू का खून तो कति ड्याण बरगा सै, यो खून तो उतर के नहीं दे रहा। कड़े पंगे में फंस गई तू भी। आए अमर सिंह की, घणे दिन में दिखी, किस जा रही थी? मामा के जा रही थी ताऊ, अर तन्ने भी मैं पाऊं सूं के छेड़न ने? मैं तो ऊं बूझूं था, घणे दिन तै तू दिखी कोन्या। हाँ तो बता ताऊ, के काम था? ये मैं तो नू बूझूं था, तेरे हाथ के के लाग गया? अरे ओ बुडंगड़, तन्ने शर्म नहीं आती के ओड़ जुआन छोरी का हाथ पकड़ती आण? ए मेरे राम, यो किसा जमाना आ गया, बालकां का हालचाल भी नहीं पूछ सकते, अर बूढ़ा की तो कोई कदर है नहीं। अच्छा, तू हालचाल पूछे था? न्यू, तू हालचाल नू पूछा करे? तन्ने शर्म नहीं आती? मैं अच्छी ढाल जानू सूं तेरी नीयत ने और तेरी आंख्यां ने। अच्छा, ठीक सै बेटा, मेरी गलती होगी। ईब तो बता दे, तेरे हाथ कै के लाग्या सै? चल, तेरी मलम पट्टी करा ल्याऊं। मेरे किमे ना हो रहा, वो जित्ते की बहू कै हो रहा सै, उसका सर फूट रहा सै, उके पट्टी करवाण गई थी, जब उसका खून मेरे लाग गया। अर यो बेरा ना किसा खून है, उतरता ही नहीं। अच्छा, न्यू कर बेटी, घरां जाके इसने रगड़ रगड़ के साबण ते धो लिए। अरे ओ बुढ़ंगड़, तन्ने शर्म नहीं आती? जमा कती न्यू कोढ़ी भरण नै हो रहा है, बेशरम किते का। आए रे, इस बहाने छू तो गई। आजकल तो बाळकां में इतनी गर्मी हो रही सै, राजी खुशी पूछण का धर्म नहीं रह रहा। ताऊ, हट ले ना कती। आए, तू जित्ते की बहू सै ना? हाँ, सूं, के हो गया? ये के बात? आज तो खूनम खून हो रही सै। ताऊ, वो चोट लाग गई थी, गिर गई। हाँ, मन्ने बेरा सै, उस जित्ते नंगड़ ने मारी होगी तेरे। ना, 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 इसी कोई बात ना सै। हे बेटी, मन्ने बेरा सै सारा। के बेरा सै तन्ने? के बात, को सारे कुणबे ने सूत्या ने पीट गया के? मन्ने कह दी ना, इसी कोई बात ना सै। ए बोड़िया, नाश हो उस जित्ते का, तू उस नंगड़ के ब्याही आ रही सै। थारे घरक्यां ने कती नाश ए कर दिया। जै मेरे किसे के आ जा ना, मौज करे कती मौज। ताऊ, तन्ने शर्म आवे थोड़ी बहुत, मेरे किसे के आ जा ना? ताऊ, किमे शर्मा ले, सारां के तो तेरे धोळे आ रहे हैं। डाढ़ी मुच्छां के, फिर भी शर्म ना आती तन्ने, किसी बात करे सै। हे बोड़िया, किसी बात करे सै? मर्द अर घोड़े कदे बूढ़े होए सै? ताऊ, इस घोड़े कै लगाम दे ले, तेरी उम्र का लिहाज कर रही सूं मैं, ना तो इब ती तेरा रेड़ू सा तोड़ देती। हे बोड़िया, कदे प्यार ते भी रह लिया करो, थारे घर में तो सही रोला रह सै। अच्छा, तन्ने बहुत प्यार का बेरा सै। के बात, मेरा ब्याह ना होया तो मैं बरातां में तो खूब जा रहा सूं। हाँ, जा रहा सै बरातां में, तेरे जिसे नंगड़ आगे ने कोई पत्तल भी ना धरे। ए बोड़िया, तू तो मजाक बहुत करे सै। मैं एकला 50 किल्ल्यां का मालिक सूं, 50 किल्ल्यां का। अर वो जित्ते, उसके 1.5 बीघा बांडा आवे सै, अर उसमें आधे में कबाड़ जाम रहा सै। थारे तो ना आते ना मांगण, म्हारा गुजारा सही चाल रहा सै ना, तो तू क्यूँ घणी टेंशन ले रहा सै? काम कर अपना। ए बोड़िया, थारे घरक्यां ने तो कुछ नहीं देख्या, उस नंगड़ के ब्याह दी तू, इब भी सोच ले। ताऊ, बहुत होली है इब, तेरा जिक्रा जित्ते आगे कर दूंगी, अर फिर तू देख लिए के होवेगा। होवेगा? के होवेगा? हम खानदानी आदमी सैं, म्हारा के बिगड़ेगा? दिखे सै तू किसा खानदानी सै, राह चालती बहू बेटी कै आगे अड़न लाग रहा। ए बेटी, मैं तो दो प्यार के बोल बोलूं था, वो तन्ने सुहाए ना। ए तू नू बता, ये तेरे चोट क्यूकर लागी? तेरी सुई उसे बात पे क्यों अटक जा सै आके? तू अपना काम कर ना चाल के, मन्ने भी करण दे, कोनी बताऊं और मैं के होया था। देख बेटी, सामाजिक तौर पर तो तन्ने बतानी पड़ेगी, क्योंकि मैं पंचायती आदमी सूं। ये बात सै ना, फिर भी घिर फिर के मेरे धोरै आवैंगी, अर तन्ने फिर भी बताणा पड़ेगा। इब तू हटण का के लेगा? दो गाली या दो जूत? हट ले कती। ए बोड़िया, या बात तो तन्ने बता के जाणी पड़ेगी। या चोट तेरे क्यूकर लागी? देख क्यूकर आंगा करे सै बुड्ढा लोग, ज्यूकर इसके बाबू की गाल सै। हट ले परे नै, तेरी तो गाम में इज्जत ना, मेरी तो छोड़े ना, मर परे नै। अर आजकल के बाळकां के तो शर्म ए कोन्या रही। बता, इस बूढ़े आदमी की के गलती थी? अर मन्ने तो आराम तै बूझी थी, अर बेटी तेरे के हो गया? स्वीटी, ओ स्वीटी। अरे रुक जा तू, परे नै हो। टांग तो पूरी सै नहीं, खाट के चिपकै है भाज के। हाँ बोल, मेरा तो पहला ही सिर में दर्द हो रहा है। के कह था? अरे यो के हो गया? वो पैर रिपट गया, काम करूँ थी, स्लेब पर लाग गया माथा जाके। फिर इब तो ठीक सै? हाँ, इब ठीक सै। अरे तन्ने ना कहता, मैं उस स्लैब की पूछूं सूं। तू आड़ै हांसण आया था कि अपने उस्ताद तै घर नै छोड़ण आया था? मैं एक कप चाय पीण आया था। देख स्वीटी, मन्नै कुछ नी कही, मन्नै इसतै पहला ए कही थी कि वा मेरे तै ना प्याती, ते तेरे तै कड़े तै प्यावैगी। क्यों, मैं कद नाटी? अर बाहर के माणसां नै तो मैं ऊं भी ना नाटूं। तू बैठ, मैं ईब ल्याई चाय बणा के। ओ तेरी का, यो के होया? मेरी माँ तो जीता मार देगी भाई मन्नै। ले भाई, काढणी पड़ेगी। ओ तेरी का, यो किसने मूत दिया? यो पाणी आवै कित तै है? सुणो के जी, इसमें थोड़ी अदरक गेर दूं? हाँ, गेर दे भाभी। थोड़ी सी लौंग इलायची भी गेर दूं? गेर दे भाभी, कती स्वाद आ जाएगा। थोड़ा नमक भी गेर दूं काला, बीपी लो ना होगा। एक काम कर। के? इसमें जीरा और गेर दे, छोंक ला दे चा में। यो गेर दूं, वो गेर दूं, यो गेर दूं। सुणो के जी, पाटगी। के? चा पाटगी। अरे वा तो पाटणी ए थी। हल्दी गेर दूं, जीरा गेर दूं, काला नूण गेर दूं। अरे इतने मसाला का नाम सुण के ये चौटाला की ए पाटगी थी। तब वा तो चा ए थी, पाटणी ए थी। मैं तो अपने घर पी लूंगा जाके। राम राम भाभी, जिसी नीत उसी बरकत है। हट। रे मैं तो सुसरे तै पहला ए नाटूं था, पर वो मान्या ए कोन्या। जै तू कहता हो तो तेरे खातर घाल ल्याऊं चा? ना, तू एक काम कर, उसका पनीर बणा लिए। अरे किसी ने देख तो नहीं लिया। एक काम करूं, या धो के प्या दूं, किसने बेरा पटेगा या नाली में पड़ी थी। चुप जा रे। अरे, कौन सा सै? अरे, तू इब तई गाळां मांडै सै? तू भी तो हांडण लाग रह्या सै। अरे चौटाला, तू आली में तै के देखै था? मैं आली? ना ना ताऊ, मैं माचिस टूंढूं था आली में। और तू के करै था? अरे बेटे, मैं तो गाम का चौकीदारा करूँ सूं। फेर मैं अपनी आड़ै इसी तिसी कराऊँ हूँ। इब जित्ते के करा करा के आया हूँ। फेर किसी रही? स्वाद नहीं आया ताऊ। मेरी गेल्यां चाल, स्वाद की फुल गारंटी सै। ओ ठरकी बुड्ढे, क्यूकर बोल्या? ज्यूकर तू बोल्या। अरे ओ, मैं तो चाय पीण गया था उनकै। फेर प्याई? कित मेरे नसीब में। बेटा चौटाला, चाल फेर, चा तो मैं प्या दूंगा। अच्छा, चल। काका काले, मेरे फोन की ना आधी स्टोरेज तेरे खिलाफ सबूत कट्ठे कर करके भरगी। याड़े के करे, मन्ने एकला छोड़ दे। तेरे होश क्यों उड़ रहे हैं? कदे तेरी गेल्या किसे ने कुछ? ए तू अपनी चोंच ना बंद रखा कर। अपनी भाभी ते फेट लिए, तड़के की हांडे तै ढूंढदी, कित था तू? भाभी ने बेरा लाग गया, मैं घर ना था। भाभी भाभी ने नी, वा आ री है ना एक पांचाली, उसने भी। पांचाली कुण है? तेरी बेबे। ए छोरी, जबान संभाल के बोल्या कर, वा तेरी बुआ है। अर तेरी भी, अर सारे घर की भी। यो के हो गया काले तेरे ते? इब तो सबने बेरा पाटैगा। रेणु, मेरे ते गलती होगी, बचा ले बेटा मन्ने। ओहो, मैं तो तन्ने सदाए बचाती आई हूँ। अर फंसाती भी। के? कुछ ना, कुछ ना, मैं तेरे ते न्यू कहूँ था, क्यूकर कहूँ इब तेरे ते? मुंह ते बोल, अब कुछ बोलण जोगा ना रह्या के का? साची साची बता दे, के कर का रहा है? ए मैं उड़े गया था, जीते के स्वीटी ते मिलण। फिर उसमें के नई बात है, वो तो तू महीने में कई बार जावे है। ए फिर एक गड़बड़ और होगी। जीते के फंस गया के? ए बुआ, तू कुछ बोलण देगी जब तो बताऊंगा। अच्छा बोल। ए मन्ने स्वीटी के सिर पे ईंट मारी अर वा मरगी। मरगी क्यूकर? ईंट ते कुण मरया करे? ए बेटा, उका सिर नाजुक है, ईंट मारते मरगी वा ते। यो तो मर्डर कर दिया काले तन्ने, नई बहू कित ते ल्या के देवांगे हम जीते ते? ए तन्ने जीते की पड़ी है, मैं फंस गया वो और। तू के रांडा होया है, बहू तो उसकी मरी है, तू तो खूनी है, अर तेरे हाथ खून ते रंग रहे हैं। ए इब के ने बचा ले, आगे ते गलती कोन्या होवे मेरे पे। गलती करण खातर कोई होणा भी तो चाहिए, तन्ने तो उसके काम में तमाम कर दिया। ए फिर के करें इब? रुक, तू मन्ने कुछ सोचण दे। अच्छा नू बता, तू किसे ने देखा तो नहीं? ना। अच्छा, तेरे हाथ पायां के कोई निशान तो नहीं छोड़े तन्ने उड़े? वो तो मन्ने बेरा ना बेबे। अच्छा ठीक है, तै तू नू कर, जाके अपनी भाभी अर ते मिल ले, उनका अलख सुख है तेरे बिना। और उन ते कुछ बताइए मतना, मन्ने थोड़ा सा टाइम दे सोचण खातर। चाल तो देखूंगी बेटी। मैं। आजा।